संगवारी हो, खैरागढ़ जिला के गंडई थाना क्षेत्र म एक बड़ा घोटाला आगू आए हवे। रोजगार मन ले नौकरी दिलाए के नाम म ठगी करने वाला दो आरोपी मन ला पुलिस हर अभी गिरफ्तार करे हवे। ए पूरा मामला ला लेके एसपी त्रिलोक बंसल ह प्रेस कॉन्फ्रेंस कर बताइस हे कि आरोपी मन बेरोजगार मन ले कुल 37,68,000 रुपया ठगी करे हावे। आप मन ला बता देथन कि पूरा मामला सन 2022 के आय, जेमा आरोपी बिशेसर ध्रुव अउ भुवनेश देवांगन हर बेरोजगार मन ला नौकरी दिलाए के झांसा दे रहिस हे अउ ओमन से ठगी करिस हे। ठग मन कहत रहिन कि ओमन के मंत्रालय म अच्छा पकड़ अउ संपर्क हावय, जेकर से नौकरी ओमन दिला सकत हे। आरोपी मन बेरोजगार मन ले अलग-अलग पद बर अलग-अलग रकम मांगे रहिन हे। शिक्षक पद बर 15 लाख, चपरासी बर 8 लाख अउ लेबर इंस्पेक्टर बर 20 लाख के मांग ठग द्वारा करे गे रहिस हे। ओमन के झांसा म आके संतोष अउ ओकर रिश्तेदार मन संजू, विद्या, त्रिलोक देवांगन अउ विवेक देवांगन हर कुल मिला के 37,68,000 रुपए नगद अउ ऑनलाइन ट्रांसफर के माध्यम से बिशेसर ओकर साथी भुवनेश देवांगन ला देहे रहिस। आरोपी मन बेरोजगार मन ला नौकरी दिलाए के नाम पर पैसे ले रहिन हे, फेर नौकरी नइ दिलाइन। जब बेरोजगार मन पैसा वापस मांगिन, त आरोपी मन ओमन ला झांसा दिस और कहिस कि नौकरी दिलाए बर पैसे देहे रहिस हे। आरोपी मन बेरोजगार मन ला चेक दे दिहिन, फेर वो चेक मन बाउंस हो गे, जेकर बाद पीड़ित मन पुलिस म ए बात के शिकायत करे हावय। त संगवारी, ककरो झांसा म मत आहू, नौकरी अपन मेहनत के दम पर पा सकत हो, ना कि घूस भर के। अउ अइसने आने खबर बर देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।